मैं लाइन दा आज पलंग पर धूम मची परदेसी अइले हो रामा अइले हो रामा पलंग पर धूमा नदी परदेसी अइले हो रामा आज पलंग पर धूमा नदी परदेसी अइले हो रामा आज पलंग पर धूमा नदी परदेसी अइले हो रामा बुझाता कि ना एगो फगुआ कजरी रल चली फिर एगो बाबू के फरमाइश हमरा पाता भावे रौरे बानी भगियो के विधाता हमरा पाता
का हमरा के बड़ी माने वाला काका के तो आशीर्वाद मिलल, काका के प्रणाम करता हे गणनायक मंगल दाये, हे गणनायक मंगल दाये, अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता गावे। और मेन के बाबू तन उठा के हमारा पाता बावे, रौरा बानी भगियों के विधाता हमारा पाता एगोरी हमरा तरफ से चश्मा किन लो, यहाँ के नाती के तिलक हो, यहाँ के बड़ी हमरा के मानी ले। पहले आसाम रहतन, यहाँ अब उड़ीसा में रहतनी रावल केला। यहाँ के परिवार के चलते हो जी 2-3 बेर गोलहु बानी अब यार बाबा अछत चंदन पानक अछत चंदन पानक घिउआ के बाती जरला दिन राती और कृपा जरा पहो जाला बाबा जी। अनरा देख के बहिरा सुने, अनरा देख के बहिरा सुने, अनरा देख के बहिरा सुने, अरे अभी अंतव फाने खाता हमारा रौरा कृपा सन लंगड़ा का बेला अनरा देख के गूंगा बोले, अरे चला वो फाना ती खाता हमारा पाता रौरा बानी भगियों के विधाता हमारा पाता बाबा बोला बबुआ तो ये हमार बाबा हुआ भाव में कह देनी हां बबुआ मने अभी हमरा से ई जेठ बाड़े इकरा से जेठ हमर लइका हो गेल बाड़े सब। अब हालांकि बबुओ कहली का ठीक है बा ऐसे कि इकरा बाबूजी का भाई है तो चचो के बबुआ कहल जाला। माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे
संत कर सेवा कोहे विजेंद्र सभा के अंदर आस गुप्ता दुबई कमाए वाला दुबई रहिले बाबू हमार बड़ी मेहनती आदमी बानी साझे से जितना देखो तनी इतना दौड़त के हुए घर के लोग नहीं यहाँ के भाई बबुआ का हम ढेर शुभकामना करो भगवान से कामना करो कि दुबई में खूब कमा कर राजा होके अगाव जवार में रुपया पैसा ले आई हमने ऐसा गरीब के दुख भाग जाओ रात भर सिटिया बेला कहो रात भर सिटिया बेला के करो कोनो टाइम टेबल बा कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र अरे हमरो खोली खाता हमरा पता बा ओ हो रौरे बानी भगियो के विधाता हमरा पता प्रेम से बोलिए मंगल मूर्ति श्री गणेश भगवान की जय।